सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18वीं लोकसभा के सत्र 24 जून से 3 जुलाई तक चलत। चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेश के चौथा बेर त मोहन चरण मांझी उड़ीसा में पहिल बेर लेलन मुख्यमंत्री पद के शपथ। दुन्नो शपथ ग्रहण समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रहलन उपस्थित। राहुल गांधी वायनाड सीट छोड़ सकऽ हथन, ऐसन कयास लगावल जा रहल हे। अखिलेश यादव करहल विधानसभा सीट छोड़तन आउ ऊ तत्काल केंद्रीय राजनीति में होतन सक्रिय। अरुणाचल प्रदेश में पिया खांडू आज मुख्यमंत्री पद के लेतन शपथ। बिहार राज्य के 7 जिला में आझो गर्मी के रेड अलर्ट जारी कैल गेल हे। जगन्नाथ मंदिर पुरी के चारों दुआरी खोल लेवल गेल हे। उत्तर प्रदेश के हरदोई में सड़क किनारे सुतल लोग पर बालू लदल ट्रक पलट गेल, जेकरा में 8 आदमी के मौत के खबर। जम्मू कश्मीर में 4 दिन में 4 गो बड़गर आतंकवादी हमला होयल, 2 गो आतंकी के पुलिस मार गिरैलन है। छपरा कोर्ट जाई वकील आउ उनकर बेटा के गोली मार के हत्या कर देवल गेल। नीट परीक्षा में गड़बड़ी के जांच सुप्रीम कोर्ट कर रहा है। ऐसा लगा है कि नीट में ग्रेस के नाम पर भारी गड़बड़ी होयल है। 15 लाख से बेसी हज यात्री मक्का पहुंच गलन है। कुवैत के रिहायशी इमारत में आग लगे से 50 भारतीय के जिंदा जरे के उम्मीद है। सभी लोग नींद में सुत रहल हन। मुजफ्फरपुर के मालदा आम अब चीन, जापान और इंग्लैंड भेजल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी G7 में भाग लेवे आज 3 दिवसीय दौरा पर इटली रवाना हो रहा है। पाकिस्तान में लखतरिये बढ़ रहा है गधा के संख्या। पंचानपुर में बस के खिड़की से उल्टी करेले एगो महिला अपन मूड़ी का निकालल, दोसर गाड़ी से ओकर मूड़ी तन से अलगे हो गए। मौका पर हो गए ओकर मौत। गया स्टेशन पर हावड़ा एक्सप्रेस पकड़े जाई एगो महिला गर्मी के चलते प्लेटफार्म पर हो गए बेहोश। गया के महापौर वीरेंद्र पासवान के अनुसूचित जाति होवे पर उठ रहा है अंगूरी। अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में भारत के एक तरह से पानी पिया then America. Kohli और रोहित के एकदम सस्ते में आउट कर दें। एक बाद 7 विकेट से भारत अमेरिका के हरा के सुपर 8 में लगभग जगह पक्का कर ले। टिटमस के 200 मीटर फ्री स्टाइल तैराकी में वर्ल्ड रिकॉर्ड बनल है। कत्तर के विवादास्पद गोल के जांच करे लेल भारतीय फुटबॉल महासंघ कैलक है अपील। गर्मी बहुत है, गर्मी से बचते चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।